मंकी। भाई ग्रुप में सारे मंकी खा रहे हैं भाई। मंकी बेचारा अकेला, सोच रहा इसको भी खाने को मिल जाए। ये क्या है? रैबिट। Sea lion. Duck. बहुत सारा बर्ड है भाई स्काई में। गॉड, खाना खिला रहा है। ये कौन सा है भाई कलरफुल पूरा? टर्टल। वाह, बहुत सारे ग्रुप में टर्टल है। हैन, चिकन चिकन। घास फूस खा रहा है चिकन, दाना नहीं मिला। जिराफ, सो बिगर। क्यूट। डक। रैबिट। वाओ, क्यूट ऑफ रैबिट। वाह, ग्रुप ऑफ रैबिट। कैट, बिल्ली। डॉग। किली, हिंदी में छिपकली। क्या नाम है? Birds, group of birds. Monkey, cute monkey. Wow, monkey baby, so cute. बंदर बंदर। Horse, दौड़ रहा है भाई, पूरा हिला देगा मैदान में। Zebra, group of zebra. रगड़ रहा है खुद को। Lion, this is so dangerous animal. Elephant. His man. Farm animal. Parrot, nest, घोंसला. Penguin, nice and cute. Jaguar. दोनों बहुत jaguar तो enjoying. Monkey.